चले यो लाइफ हाँ यो ओल्ड मैन न्यू अम्बेली न्यू ओल्ड मैन यो ऊपर ये म्यूजिक है लाइव यूट्यूब लाइव यो बिगिन हे ऐसे लाइव चलो था ये लो कौन माल को लाइक माले एक लाइक माले ये बिगिन यो आडर सुसेगा ये से फुल लाइफ ओल्ड मैन होता हमगे होता है न्यू अम्बेली ओल्ड मैन यो मेरे से लियो मुका रहे ये इस तरह मैं इंगा इतना लाइव ओते मारे जुइदा यार यो ऐसे बिगिन रा ऐसे आती तरह ए देशो ऐसे ए अंकल जीता यो पुश के ए गे बिगिन के थैंक यू यो ऐसे Rai, हुई दे रहा ऐसे क्या आगो लाइव है मेडी यो हुई दे रहा इंगा दे रहा पुष्कर को तू हो ता पुष्कर को ना पुष्कर को है इसको छोड़ो तकला इन मत बोला यो इस तरह इधर है वॉलेट इंगरा इंगरा एक दौर में जाएंगे तो ए साइड इधर है साइड लो भाई साइड लो चल ऐसे बांध दौर बांधी एक साइड बांध दिया बेबी विदो से यो दौर बांध इस बांध ऐसा हाँ गाल आओ बेबी ने गायले इंगे कदल दोर जाला कदल ए वॉलेट कदला बांधिया कदला ओ एक कदल आणि एकच ए किती मेस्ताई पुश मेस्ताई राटा तिंगर है हाँ तिंगर है ए ऊपर यो लोकेशन चेंज झाला आमगेले
ಹಾ ಹಿಂಗಾದ್ರೆ ಹಿಂಗಾದ್ರೆ ಹೆಚ್ಚೆ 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 ಸಡೀರ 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 कितना रोटा बीता देख बीता हाँ ओ गेट गेट ओपन कर I'm coming out okay come एक इंगादर बाबा एक इंगादर इंदर मोदर एकदम मोदर एक मोदर मोदर ए मेलकेर भीतर भाई बितोस ना बितोस है वो है गाने बोलती हैं सही बोले ने रे बोले लोई ए दोर एक बांधिया एक माशा बैल्यानंतर ओल्ड मेना बैल्यानंतर बैरार माशा बैल्यानंतर माशा बैल्यानंतर आज दो जगह तरी डोमिनिक तेल ना डोमिनिक तेल ना यो राव ओय पण सारखेच हा गाडी बी आहे कशे इंसान ये लाइनी बाइक पण आहे कोण ये लाइनी बाइक ओ चोय लाईनी चोय ते लाईनी वाईट लाईनी बायसवर पण आहे कोण ऐकला कोण बाहेर ना लाईव्ह हा युट्यूब वाजे लाईव्ह येते बीबी बायला वसना का याची बाहेर वसना का ओके बाहेर आहे ना का सध्या चोयते 64 चोयते सध्या पहिले 100 ना भेटाली सारखे मान सारखे बरे जाबा थांबय त्याने गायले त्याने थांबय ना काय त्याने गायले त्याने मारिया भाई हा ते गायले त्याने अच्छा ले तमय बोल मारे ना एक आइला आडे एक्स्ट्रा किती पण आता डान्स कोण गो भुरग्यांना बोबत ओल्ड मे हा येताच ना हा ओके
अहो इथे धावता येते शिजवून धर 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 दे का धर धर 20 रुपये बी गायना मग सांग डायरेक्ट 100 रुपये थांबय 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 रे थांबय रे थांबय रे ओल्ड मॅन बेतेली मुडोंदे इसको Check out my